कंटिन्यू म्हणा, कंटिन्यू म्हणा, कंटिन्यू म्हणा. तुझे सतत आमच्या जीवितात देवाने जेजू आम्ही तुझे तरावा केला, जेजू तुझे तरावा केला, तुझे तरावा केला. जेजू या 3 दिवसात तुझे उद्धार ऐकत असताना जेजू आमच्या सुटकेला बाई आमच्या घराला आंबोर जेजू स्पर्श कर, स्पर्श कर, स्पर्श कर, स्पर्श कर, स्पर्श कर. जेजू सगळे म्हणा, सगळे म्हणा जेजू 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 वडोदरा म्हणा जेजू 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 वडोदरा म्हणा वडोदरा मो वडोदरा मो वडोदरा मो जेजू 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 केले नवो केले जेजू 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 काय केले मो जेजू अधिकार ना जेजू भोगविना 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 जेजू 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 कांची भोगविना कांची भोगविना कांची भोगविना कांची सकत नाही जेजूची सकत जेजूची सकत जेजूची सकत जेजूची सकत सकत वांसे बाहेर होती बाहेर होती बाहेर होती बाहेर होती उसा म्हणजे सकत बाहेर सो बाहेर सो देवला जेजूची सकत शिवे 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 सुंदर हरिया देवना देवाची परजने ओला पात्र देवला जेजू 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 तुम्ही सुना वडता तुम्ही सुना वडता म्हणा वडता म्हणा वडता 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 ओला मान म्हणा वडता भोग मान म्हणा वडता भोग मान म्हणा त्या भारतीय रूला मान म्हणा वडा Jésus, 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 Ulamar, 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 Ulamar. ते जीवित येण्यापर्यंत काम केलं खड्डा पदवे कसला अधिकार ना अधिकार ना अधिकार ना अधिकार ना. Jésus, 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 Jésus. जे कितेही मागताय ते तुका मेळटले मेळटाना मेळटायना मेळटायना मेळटायना. हालेलुया. आज मेळोंक जाय जेजून दिला कित्याक 2 Peter chapter 2 verse 1 पहिल्या पेद्रूच्या पत्रांत 22:26 पळया बो अपूर्व म्हणटा आमकां ताच्या गायाद्वारी आमी बोरी जाल्या ताच्या गायाद्वारी आमी बोरी जाल्या ताच्या गायाद्वारी आमी जातल्यांगी आ जाल्यांगी जातल्यांव जाल्यांगी जातल्यांव. सिर्फ म्हज्या मोगाच्या 3 दिसांनी तुम्ही क्लेम करून जाय इतलें हांव बरी जाला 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 देवसाला तुका अधिकार ना म्हज्या कुडीचेर कित्याक पयल्या कोरिंथीयांत 3 सळवळी हांव देवाचें मंदिर जावन आसा. हालेलुया हालेलुया. नाही की जेजू म्हणून म्हज्या गायदोर तुम्ही बरी जातल्यात पळय एका म्हयन्या उपरांत 2 म्हयने सांगलाय तशें ना तुमी बरी जाल्यात तुमी बरी बरी डिप्रेशन बरी कॅन्सर येता बरी. हालेलुया हालेलुया. 3 दीस आमी रिसीव करूंक जाय अनुभव करूंक जाय अनुभव करूंक जाय म्हज्या मोगाचे न्हू न्ही की जातल्यात म्हणून जाल्यात जाल्यात जाल्यात. आज सांजे भितर तुमी देवाच्या उतराद्वारी बरेपण जाल्यात जाल्यात जाल्यात. हालेलुया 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 हालेलुया. त्या खातीर म्हज्या मोगाचे न्हू अब्राहम देवा सांगात रावल्ल्या कारणा खातीर ताच्या बायलेक कोणाकी हात लावंक जावंक ना. हालेलुया हालेलुया हालेलुया. पळय म्हज्या अनेक आमी वर्ड घेवया प्रत्येक तरान. जेनेसिस चॅप्टर 37 verse 3 37 verse 3 एकडी वाचया आमी.
जेनेसिस चॅप्टर उत्पत्ती पुस्तकांत 22:30-7 ओळी 20-3 म्हणटा की अपूर्व म्हणटा पळय जुसे आपल्या भावासरची पावतस ताणे तसो लांब हातासो दोगलो काढलो कित्याक जुसे आपल्या भावाने जिवीशी मारीचे म्हूण चिंतले जुसे जेजू देवा सांगता आसल्या कारणा खातीर म्हज्या मगचेन जुसेक कोणाचें अन्याय करूंक जावना जाले की तोच जुजे म्हज्या मगचेन इजिप्टाचो कारबारी जावंक पावलो हालेलुया हालेलुया आज देवा सांगता आमी बसले वय जाल्यार आज एकच वळी आमचें जिवीत बदलूंक पुरो जर तूं जम्या ते रावशी वय जाल्यार आज सगळें उण्यापण तुजे तोंड पयस वतलें हालेलुया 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 एक घडी आमी उबे रावया परतून एक घडी उबे रावया जुवां प्रमाणे शिकवार्ता 15:7 तुम्ही मुझे ते रावशात जाल्यार आनी प्रत्येक म्हजी उतरां तुमचे भितर आज रिक्तीत आस्ती जाल्ली वय जाल्यार तुम्ही जे कितें मागतात ते तुमकां मेळटले जे कितें तुम्ही मागतात जे कितें तुम्ही मागतात ते तुमकां मेळटले जे कितेंय तुम्ही मागतात जे कितेंय तुम्ही मागतात दोनी हात वयर बारया दोनी हात वयर ह्या उतराचेर भरोसो दवरा ह्या उतराचेर पातयेनी दवरा रितीन आमी आराम केला देवाच्या उतराचेर पातयेवन देवाच्या उतराचेर सकत आज आमी अनुभव करून घेता आसात देवाच्या उतराचेर सकत आमी अनुभव करून येता आसात हांगा म्हणटा की म्हजी उतरां तुमचे थंय रावती जाल्यार तुमकां जाय जाल्यार कितेंय तुमी मागशात ते तुमकां मेळटले आयसाय 54:17 तुजे विरुद्ध वापरून गेलेली खंयचीच हातेरां ती सफळ जावची ना देवा ते आज बळवंत जावन रावताय जकारिया 2:9 म्हणटा की देवच एक उंचाचो पागोर जावन तुज्या भोंवतणी उबे रावतलो एक उंचाचो पागोर जावन तुज्या भोंवतणी उबे रावतलो आज जे कितें तूं मागोवंक आयलाय सुमेच्या हातांत समर्पण दी आज सुमेक इतलेंच म्हण हांव संवसारांत येदोळ पर्यंत रावला संवसारची नियमां संवसारचे कायदे एकडे आमचो दोनी हात आमच्या काळजार दवरया दोळे आमचे दांपया सगळी दोळे दांपा आमी संवसारांत रावंक आयल्या साहित्य संवसारांत रावल्या संवसाराचे सकत आमी अनुभव करून येतला संवसाराची पृथ्वी आमी अनुभव करून येतला संवसाराचे उणे झगडे झूज कोर्ट केस आशा वंदवण्यो बेद्देपण कुडीची कुशालकाय आजच्या सांगता वरान वरां आमी स्पेंड केला रावला म्हज्या मगच रावल्या ताका ती सुमेची सकत अनुभव करून जावन आमच्यान जेसू म्हणटा आज मुझे ते राव जेनिफर मुझे ते राव जोसेफ मुझे ते राव लोडविन मुझे ते राव आज जेजू म्हणटा तुका लॉरेन्स मुझे ते राव हेराल्ड मुझे ते राव आज मुझे ते राव संसार रावले पुरो संसार तो घात केला अन्याय केला संसार तुका सगळ्या गेला मुझे ते रावले अब्रामाक कांयच वायट संग आमी दिवंक ना ताच्या बायले कोणाकी हात लावंक दिवंक ना श्रद्धाक मेशक अबेदनेगो ते गाय जाणां म्हजे संगत रावल्ली उचान तांकां लासूंक जालें ना उचान तांकां लासूंक जालें ना धर्मच्या बोगाच्या भावा आनी भयणी जेजू थंय तूं रावशी वयसला पातकाची सांगलो वायटपण दुबळीकाय उणेपण तुजेर जैत व्हरूंक आज जावचेंच ना आज वरती सकत आणि सामर्थ्य या सकाळी तो अनुभव करून घेते असे अनुभव कर सोमी इतलेच म्हण सोम्या हांव संवसारांत रावला संवसाराचे आयकोन मग्न जावन म्हजी मोतसाच इरार जाला संवसारांत लावरल्या कारणा खातीर सगळे बिझनेसान बुडोवन लॉस करून गेल्या ह्या संवसारांत सोम्या तुझ्या सांगाता रावल्ली श्रद्धाक मेश अबेदनेगोक उशा लासूंक जाय चिंतल्यारी तो उसो थंय शांत जावन रावलो आज एक घडी मागया आज इतलेच माग सोम्या तुझे ते रावंक जाय म्हाका तुझे ते रावलेलो व्यक्ती के दीस कश्टाक सांपडाना के दीस कष्ट त्या जिवीत आयल्यारी त्या कष्ट म्हणले कांयच भोगाना आज केदेक वेळे कष्ट येऊन दी तुझे जिवीत कष्ट भोगोंक नसो कित्याक म्हणल्यार तुवें तुझ्या रसल्या देवा ते एक रावंक जाय कित्याक साम 95:6 म्हणटा की ताणे तुका रसला ताच्या सरोवाची शोळी आमी जावन आसा ताणे आमकां रसला स्पायनल कॉर्ड
पिढेन वळवळतला एक व्यक्ती जेजू स्पर्श करता असा वेळा स्पर्श करता असा समयचे सगळ्यात अनुभव कर तू जेजू लागी आयलाय डॉक्टरला वचून जावं आणि डॉक्टरच्या वखदान थकलाय जावं आज संसाराकडे नाही तू जेजू लागी ह्या प्रत्येक तना देवाच्या घरात प्रत्येक हजारो लोकांमध्ये तू एकलो जाऊन असाय उलो मार या वेळा तुझे जेजू उलो मार तुझे जेजू क्या वेळा ह्या पिढ्यात जे तुका सोडयता जावं कितली वर्सां कितें जावं आज पिढ्या तुझ्या जैतवर नसा जावं तुका बसून असाय बसून उभे राव वेळा उभे राव कित्या जेजूची सकत तुवें अनुभव करचो वेळ जावसा समय घेतलेस म्हण सम्या तुझ्या मुखार उबो रावला हांव तुझ्या मुखार तुझे उतर ऐकला सम्या हांव ते उतर स्वीकार करता जुवापणे शुभर 15-7 वेळे म्हणटा की जर तू म्हजे ते रावशात जाल्यार म्हजी उतरां तुमचे ते रावती जाल्यार कितें तू मागशात ते तुमकां मेळटले ह्या मेळचो वेळ सकाळच्या वेळा जेजून आपणचो वेळ जावन आसा वेळा तो जीव समर्पण दे वेळा समर्पण दी सांग जेजू म्हाका संसार नाका राग नाका द्वेष नाका वायटपण नाका म्हाका जेजू तू जाय तुझ्या आंगणात रावचे के ते वर्ते बागमुचे दावीद राव म्हणला बरी मोण्या वेळा तुझ्या आंगणात रावला तुझ्या मुखार रावला तुझ्या आंगणात रावला देवसराक आज दुबळेकाच्या वायटाच्या आत्म्याक आमचे जैत रोंग जायना दोन्ही हात नीट वयर उबाऱ्या वेळा नीट वयर उबार जेजूले माग्या वेळा समयची सकत अनुभव करे वेळा जेजू तुझ्या आत्म्यान आमकां भर जेजू एकच उतर आमच्या जिवितान काम करून दी एकच उतर आमच्या जिवितान काम करून दी एकच उतर आमच्या जिवितान काम करून दी सम्या आम्ही तुझे ते रावोंक आयल्या तुझे ते इतलेच म्हण सम्या आम्ही तुझे ते रावोंक सांगा सम्या आम्ही तुझे ते रावोंक आयल्या म्हणते रावा सम्या आम्ही तुझे ते रावोंक आयल्या म्हणते रावा सम्या आम्ही तुझे ते म्हणते राव सम्या आम्ही तुझे ते म्हणते राव तुझे ते रावोंक म्हणते राव एकच उतर परतोन म्हण परतोन म्हण देवसाचं काम कर पृथ्वीरा सम्या आम्ही तुझे ते रावोंक आयल्या संसारात रावत तुम्ही दुबळी जाल्यार जावं कष्ट वळख जाल्यार जावं हस्त ते सांभाळल्यार जावं जेजू सांग वेळा जेजू तुझे ते रावोंक आयला जेजू तुझे ते रावोंक आयला म्हणते राव जेजू तुझे ते रावोंक आयला म्हणते राव वडतळा जेजू तुझे ते रावोंक आयला जेजू तुझे ते रावोंक आयला जेजू तुझे ते रावोंक आयला तुझे उतर जीवे जेजू सगळे तोंड उत्तर म्हणा तुझे ते रावोंक आयला जेजू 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 तुझे ते रावोंक आयला दोन्ही हात वयर उभारया आणि म्हणे हालेलुया होसाना दोळे तुमचे दंपा आणि म्हणा दोन्ही हात आमचे वयर उभारया ते सकत अनुभव करया वळा हालेलुया होसाना सगळे वडा तळान हालेलुया होसाना हालेलुया होसाना हालेलुया होसाना हालेलुया होसाना हालेलुया होसाना हालेलुया होसाना वडा म्हणा वडा हालेलुया होसाना हालेलुया होसाना वडा म्हणते राव जमती समाधान तुझं पाठी देता असा वडा तुझी फिरांची तू पैस करता असा वडा संघाला बंदर मारीवर प्रांतला रोके देवसाला पोतविना वडा पोतविना एकोणीसच्या पोतविना वडा पोतविना सगळे तांडता म्हणतरा वडा वरा बांधला मारी शकरा बांधला मारी जीवे जाऊन असा उतर में स्पर्श करो आपका सुरसुरित कर मंटरा वड़ा हालेलुया होसाना हालेलुया परतून अकरेच्या वेळा म्हणे हालेलुया होसाना म्हणून
दोन्ही हात वयर भार म्हणा ओ दोन्ही हात सगळं तुम्ही बहुमान म्हणा कित्या वरती सगळं हे सकाळच्या वेळा तुमच्या मध्ये वाळून येत असा कितक्या लोकांक जेजू हात लावून येत असा अशें न्ही की कितक्या नाव काढल्यांक मात्र न्ही कितक्या लोकांक जेजू स्पर्श करता असा कितक्या म्हणजे स्पर्श कर वडा करा म्हणा सगळे वडा करा Hallelujah, Hosanna. Hallelujah. Hallelujah, Hosanna. Hallelujah, Hosanna. Hallelujah, Hosanna. Hallelujah, Hosanna. Hallelujah, Hosanna. Hallelujah, Hosanna. Continue mana. जेजू तुझे सतत आमच्या जीवितात देवाने जेजू आम्ही तुझे करावं केला जेजू तुझे करावं केला जेजू या 3 दिवस तुझे उद्धार ऐकत असताना जेजू आमच्या सुटकेला बाई आमच्या घराला आंबोर जेजू स्पर्श कर जेजू सगळे म्हणा सगळे म्हणा जेजू वडोदरा म्हणा त्या भारती में रूला मार म्हणा वडा उला मार ते जीवित येण्यापर्यंत काम केलं खटा पदवे कसला अधिकारना जेव्हा प्रमाणे शुभ वार्ता 15 वळी 7 तुम्ही मुझे ते रावशात जाल्यार आणि प्रत्येक मुजी उतरा तुमचे भितर आज रिक्तीत आस्ती जाल्ली वय जाल्यार तुम्ही जे कितें मागतात ते तुमकां मेळटले जे कितें तुम्ही मागतात जे कितें तुम्ही मागतात ते तुमकां मेळटले जे कितें तुम्ही मागतात जे कितें तुम्ही मागतात दोन्ही हात वयर बारया दोन्ही हात वयर ह्या उतराचेर भरोसो दवरा ह्या उतराचेर पातयेनी दवरा रितीन आम्ही आराम केला देवाच्या उतराचेर पातयेवन देवाच्या उतराचेर सकत आज आम्ही अनुभव करून येता आसात देवाच्या उतराचेर सकत आम्ही अनुभव करून येता आसात हांगा म्हणटा की म्हजी उतरां तुमचे ते रावती जाला तुमकां जाय जाल्यार कितेंय तुम्ही मागशात ते तुमकां मेळटले
आयसाय 54:17 तुझे विरुद्ध वापरून गेलेली खंयचीच हातेरा ती सफळ जावची ना. देवा ते आज बळवून जाऊ रावताय. जकारिया 2:9 म्हणटागी देवच एक उंचाचो पागोर जावन तुझ्या भोवतणी उबे रावतलो. एक उंचाचो पागोर जावन तुझ्या भोवतणी उबे रावतलो. आज जे कितें तूं मागोवंक आयलाय समेच्या हातांत समर्पण दी. आज समेक इतलेच म्हण हांव संवसारांत येदोळ पर्यंत रावला. संवसारची नियमां संवसारचे कायदे एकडे आमचो दोनी हात आमच्या काळजार दवरया. दोळे आमचे दांपया सगळी दोळे दांपा. आमी संवसारांत रावंक आयल्या. जायते व्हड संवसारांत रावल्या. संवसाराचे सकत आमी अनुभव करून येतला. संवसाराची पदवी आमी अनुभव करून येतला. संवसाराचे उणे झगडे झूज कोर्ट केस आशा वंदवण्यो बेद्देपण पुढची कुशालकाय आजच्या सांगता वरान वरां वरान वरां आमी स्पेंड केला. रावला म्हज्या मगच रावल्या. ताका ती समेची सकत अनुभव करून जावन आमच्यान जेजू म्हणटा आज मुझे ते राव. जेनिफर मुझे ते राव. जोसेफ मुझे ते राव. लोडविन मुझे ते राव. आज जेजू म्हणटा तुका लॉरेन्स मुझे ते राव. हेराल्ड मुझे ते राव. आज मुझे ते राव. मुझे ते राव. संसार रावले पुरो. संसार तो घात केला अन्याय केला. संसार तुका सगळ गेला. मुझे ते रावल्या. अब्रामाक कांयच वायट संगमे दिवंक ना. ताच्या बायलेक कोणाक हात लावंक दिवंक ना. श्रद्धाक मेशक अबेदनेगो ते गाय जाणां म्हजे संगत रावली. उचान तांकां लासूंक जालें ना. उचान तांकां लासूंक जालें ना. धर्मच्या बोगाच्या भावा आनी भयणी जेजू थंय तूं रावशी वयसला. पातकाची सांगलो वायटपण दुबळीकाय उणेपण तुजेर जैत व्हरूंक आज जावचें ना. जावचेंच ना. जावचें ना. आज वरती सकत आनी सामर्थ्य ह्या सकाळी तूं अनुभव करून घेते असे अनुभव कर. समी इतलेच म्हण सम्या हांव संवसारांत रावला. संवसाराचे आयकोन संवसाराच्या मग्न जावन म्हजी मोत साज इरार जाला. संवसारांत लावरिल्ल्या कारणा खातीर सगळे बिझनेसान म्हाका बुडोवन म्हाका लॉस करून गेल्या ह्या संवसारांत. सम्या तुझ्या सांगाता रावल्ली श्रद्धाक मेश अबेदनेगोक उशान लासूंक जाय चिंतल्यारी तो उसो थंय शांत जावन रावलो. शांत जावन रावलो. आज एक घडी मागया. आज इतलेच माग सम्या तुझे ते रावंक जाय. म्हाका तुझे ते रावलेलो व्यक्ती के दीस कश्टात सांपडाना. के दीस कष्ट त्या जिवीत आयल्यारी त्या कष्ट म्हणले कांयच भोगाना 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 भोगाना. आज केदे वेळे कष्ट येऊन दी तुझे जिवीत कष्ट भोगोंक नसो. कित्याक म्हणल्यार तुवें तुझ्या रसल्या देवा ते एक सौ रावंक जाय. कित्याक साम 95:6 म्हणटा की ताणे तुका रसला. ताच्या सरोवाची शरी आमी जावन आसा. ताणे आमकां रसला. ताणे आमकां रसला. ताणे आमकां रसला. स्पायनल कॉर्ड पिडेन वळवळतलो एक व्यक्ती जेजू स्पर्श करता आसा. वेळा स्पर्श करता आसा. समेचे सगळ्यात अनुभव कर. तू जेजू लागीं आयलाय. डॉक्टरला वचून जावं फुरो आनी डॉक्टरच्या वखदां थकलाय जावं फुरो. आज संवसाराकडे नाही तू जेजू लागीं. ह्या प्रत्येक जना देवाच्या घरांत प्रत्येक हजारो लोकांमध्ये तू एकलो जावन आसाय. उलो मार ह्या वेळा तुझे जेजू. उलो मार तुझे जेजू ह्या वेळा. ह्या पिडेतान जे तुका सोडयता जावं फुरो कितली वर्सां कितें जावं आज पिड्या तुवें जैत व्हर नासा. जावं फुरो तुका बसून आसाय. बसून उबे राव ह्या वेळा. उबे राव. कित्याक जेजूची सकत तुवें अनुभव करचो वेळ जावं आसा. समेक इतलेच म्हण सम्या तुज्या मुखार उबो रावला. हांव तुज्या मुखार तुझे उतर आयकला. सम्या हांव ते उतर स्वीकार करता. जुवाबणी शुभद 15:7 वेळ म्हणटा की जर तू म्हजे ते रावशात जाल्यार म्हजी उतर तुमचे ते रावती जाल्यार कितेंय तू मागशात ते तुमकां मेळटले. ह्या मेळचो वेळ सकाळच्या वेळा जेजून आपोवचो वेळ जावन आसा. ह्या वेळा तो जिवीत समर्पण दी. वेळा समर्पण दी. सांग जेजू म्हाका संसार नाका. राग नाका. द्वेष नाका. वायटपण नाका. म्हाका जेजू तूं जाय. तुझ्या आंगणात रावचे ते ते वर्ते बागमुचे दावीद राव म्हणला बरी मोण्या वेळा तुझ्या आंगणात रावला. तुझ्या मुखार रावला. तुझ्या आंगणात रावला. देवसराक आज दुबळेकायच्या वायटाच्या आत्म्याक आमचे जैत रोंग जायना. दोन्ही हात नीट वयर उबाऱ्या वेळा नीट वयर उबार जेजू रे माग्या वेळा समेची सकत अनुभव करे वेळा. जेजू तुझ्या आत्म्यान आमकां भर. जेजू
एकच उतर आमच्या जिवितान काम करून दी, एकच उतर आमच्या जिवितान काम करून दी, एकच उतर आमच्या जिवितान काम करून दी. सम्या आम्ही तुझे ते रावो कायल्या, तुझे ते इतलेच म्हण सम्या आम्ही तुझे ते रावो कायला सांगा. सम्या आम्ही तुझे ते रावो कायला म्हणते रावा. सम्या आम्ही तुझे ते रावो कायला म्हणते रावा. सम्या आम्ही तुझे ते म्हणते राव. सम्या आम्ही तुझे ते म्हणते राव. म्हणते राव. तुझे ते राव म्हणते राव. म्हणते राव. म्हणते राव. एकच उतर परतोन परतोन म्हण. सम्या आम्ही तुझे परतोन परतोन म्हण. सम्या आम्ही तुझे परतोन परतोन म्हण. देवसाचं काम कर पृथ्वीला. सम्या आम्ही तुझे ते राव कायला. संसारात राव तुम्ही दुबळी झाला जाफरो. कष्ट वळख झाला जाफरो. असं ते सांभाळला जाफरो. जेजू सांग बळा. जेजू तुझे ते राव कायला. जेजू तुझे ते राव कायला म्हणते राव. म्हणते राव. म्हणते राव. जेजू तुझे ते राव कायला. म्हणते राव. म्हणते राव. ओढतला. जेजू तुझे ते राव कायला. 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 तुझे उतार जिबे जेजू जिबे जिबे जेजू सगळे तांडू तर म्हणा. सगळे तांडू तर म्हणा. तुझे ते राव कायला. जेजू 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 तुझे ते राव कायला. जणी हात वैर भरया आणि म्हणे हालेलुया होसाना. दळ तुमचे दंबा, दळ तुमचे दंबा आणि म्हणा. जणी हात आमचे वैर भरया ते सकत अनुभव कर्या वळा. सगळे वडा तळान. हालेलुया होसाना. हालेलुया होसाना. हालेलुया होसाना. हालेलुया होसाना. हालेलुया होसाना. हालेलुया होसाना. वडा तळा म्हणा वडा. हालेलुया होसाना. हालेलुया होसाना. वडा तळा म्हणते राव. जमोदी समाधान तुझं पाठी देता असा वडा. तुझी फिरांची तू पैस करता असा वडा. संघाला बंदर मारीवर प्रांतला रोके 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 रोके. देवसाला पोतविना वडा. पोतविना पोतविना. एकोणीसच्या पोतविना वडा. पोतविना पोतविना. सगळे तांडूता म्हणतो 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 वडा. वरा बांधला मारी शकरा बांधला मारी चौथा छिवे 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 जाऊन असा. उतर स्पर्श करू दे. स्पर्श करू दे. आमचा सुरसुरीत कर. आमचा सुरसुरीत कर. आमचा सुरसुरीत कर. म्हणतो वडा. हालेलुया होसाना. जेजू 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 जेजू. कांटूर म्हणा. कांटूर म्हणा. कांटूर म्हणा. जेजू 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 जेजू. जेजू तुझे सतत आमच्या जीवितात देवामध्ये. जेजू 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 आम्ही तुझे रावा केला. जेजू तुझे रावा केला. तुझे रावा केला. जेजू या 3 दिवसात तुझे उतार ऐकत ऐकत असताना जेजू आमच्या सुटकाला बाई आमच्या घराला आंबोर. जेजू स्पर्श कर. स्पर्श कर. स्पर्श कर. स्पर्श कर. स्पर्श कर. जेजू सगळे म्हणा. जेजू जेजू जेजू. सगळे म्हणा. जेजू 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 वडोदरा म्हणा. जेजू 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 वडोदरा म्हणा वडा. वडोदरा म्हण. वडोदरा म्हण. वडोदरा म्हण. जेजू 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 गेले नवो गेले. जेजू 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 कांटूर म्हण. देवसाला अधिकार ना. देवसाला पोतविना पोतविना पोतविना. जेजू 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 जेजू. कांची पोतविना. कांची पोतविना. कांची पोतविना. कांची सकत नाही वडा. जेजूची सकत. जेजूची सकत. जेजूची सकत. जेजूची सकत. सगळे माणसं बाहेर होते. बाहेर होते. बाहेर होते. बाहेर होते. उसामुळे सकत. बाहेर सर. बाहेर सुद्धा वडा. जेजूची सकत. शिवे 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 शिवे. सुद्धा हरियत बघा. देवाची प्रार्थना ओला मात्र असते वडा. जेजू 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 तुम्ही म्हणा. वडा तुम्ही म्हणा. वडा म्हणा. वडा म्हणा.
Wadatlan. Wadatlan. Wadatlan uloman muna. Wadatlan bogman muna. Wadatlan bogman muna. Ya Bharti में uloman muna wada. Jesus, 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 ulamar, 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 ulamar. तो जीवित है तो पर काम केला खटा पोदवे कसला अधिकारना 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 शेसु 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 शेसु